मुड़की मारो मुड़की हां यही पर खेला करो कनिका की हिला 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 अरे अरे एगो भइले एगो मार जे पानी में नाय केगो चले ले लप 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 उहे मुड़की मारो हमरा कंपू भाई नचनिया के पुरस्कार दिली हो मर्दवा हर बहे से खर खावा बकरी अचार खा इहो उहे बारे भाई के अस्सलाम वालेकुम बा वालेकुम सिवान बा नारायण जी बना के राखी अल्लाह मालिक कृपा बनोले रहे ओ मुड़की मार जे पानी में का नाय केगो लप लप चले ले उहे मुड़की मारो मार तो गनिका की हिला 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 हाय रे रात बात बाकी है बात बाकी है अब एगो और देखा दो ओकरा बाद अगला ताल में देखल जाई अब एगो फ्लाइट मुड़की मारो फ्लाइट वाह वाह हे पड़ले समय ना पड़ले वाह अब ले लो पैसा ले लो अच्छा हमरो के दे ले ले रहो नमवा कहां पर राजन शर्मा जी पुरस्कार दल बनी राजन शर्मा जी के बार-बार अभिनंदन बा हमरा बुझाले जे खाली इनके के देव दुर्गा जी जान के हम हिस्सा सुरखानी लगत नहीं हो हां जाई राजन शर्मा रो इज्जत बचा लेनी भगवान रो के बना के रखो अब फ्लाइट मुड़की मारो फ्लाइट मारो मार तो तन फ्लाइट वाह पाइल वाह गनिका की छिहिल गई अब से मारो अब से गोड़ बिछला था राजन शर्मा बाहर भाई बनो रहो भगवान तरह के बना के रखो बना रहा हां देखो तो का ये बनो रहो जा राज भोग मार तो मार फिर से मार वाह गनिका की अरे तीन गिना देवाल पर चिचरी खींचो ओस ना होखे तो गोड़ हाथ झाड़ दो अंत को तारे के बार-बार कहत नहीं कहत तारा देखियो बारे बा भाई जाई भगवान रुआ के बना के रखो आजीवन पद प्रतिष्ठा बन रहे मन कामना पूरा होगा तार के हां देखो तार के बार-बार कहत नहीं कहत तारा गोड़ पर गिर जाई हां ना तो जहां जने उतरल हां कि लगबू लम्बा सांस ले राजन शर्मा जी फिर हमारे के पुरस्कार दिल बनी भैया का हार्दिक अभिनंदन बा नारायण जी बना के गोनी का गीत अरे या जामिन तरल तर गईली सवरी ए भाई जी तर गईली सवरी अरे राम नाम ना घोइबो ये भैया हो बबुआ के चाचा जी विदेश से पुरस्कार भेजौले बड़े हम हार्दिक अभिनंदन करो नारायण जी बना के रख रे राजन शर्मा जी वाह अब तो तारा पे एगो गीत गावे के पड़ी हमरा हां गाइबे कर हो जा अच्छा हमरा में वैसे डॉक्टर साहब हो देखे तो बराबर भेंट होकबो करला डॉक्टर साहब के बार-बार अभिनंदन बा स्वागत बा गोनिका गीत अरे अजाबिन करल तर गईली सवरी
अरे तोर गइली सवरी बबुआ बबुआ राम नाम ना मोहिबा या भैया अरे खटिया पन सरब भजनिया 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 करब तबे करब माता बहन लोग भी बैठल बा तो ये बार देखी शासन चलावेला सासू माता अगर अपना पतोह के बेटी जाने लगी हैं आ पतोह अपना सासू माता के अपन माई जाने लगे हैं तो कहियो सास पतोह में झगड़ा नहीं कर सकते ना काहे कहनी काहे उमेश मास्टर साहब हमरा के पुरस्कार देबे मास्टर साहब के बार बार अभिनंदन स्वागत बा नारायण जी बना के राखी आजीवन पद प्रतिष्ठा बनो रहे माता सरस्वती की कृपा बनो रहे काहे कहनी हम काहे यही एगो तनी टाइटे सासू माता मिल गई रहे माने 19 प्रधान बोखानी आ उनका से 20 उनकर पतोहिया मिल गई तो पतोहिया आई जब 10-15 दिन बीतल राजन शर्मा जी 2 मिनट तो सासू माता कहली जी अपन तनी चलाना चलावे के चाहिए सासू माता कहली को बहू ओ बहू मुझे ज्यादा बोलने की आदत नहीं है मुझे ज्यादा बोलने की आदत नहीं है मैं इस तरह कर दूंगी मैं इस तरह कर दूंगी तो समझ लेना कि सासू माँ बुला रही है पतोहियो उनका से 20 रहे वो कहते कि ए अम्मा जी ओया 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 फॉक में ओया ओ बेबी फाटुस्ट अरे मार बड़हरिया रे ओ अम्मा जी मुझे भी ज्यादा बोलने की आदत नहीं नहीं है बन रह भौजी बन रह जवानी में रार हो गइलू मैंने तनी मनी भाव को देन तो तार भौजी हो गई आ धोती कुर्ता न खद का तार बड़का पापा खानी लगत पतोहिया कहती कि ओ अम्मा जी मुझे भी ज्यादा बोलने की आदत नहीं मैं इस तरह कर दूंगी मैं इस तरह कर दूंगी तो समझ लेना कि बहू आने वाली अब 5 मिनट तनी कथा गावल जाई आई में सोहर मंगल गा के भैया के सेवा दे दी गलती ना नू श्री राम जय जय महाराज दशरथ जी के चौथापन आ गइल बा अभी लेगो संतान नहीं खे भइल एक बार भूपति मन माही भय गलानी मूर्छित नाही अभी एगो संतान ना भई आइने रानियों लोग के लालसा लागल बा 3 गो रानी कौशल्या सुमित्रा के कईयो लोग के लालसा रानियों लोग के लालसा लागल बा बोलो राजा जी से का कहता रानी लो राजा जी से दशरथ जी से कहता कि हे महाराज अरे खेलती राजा जी अरे खेलती रजबू अपार धन संपत्ति भरल बा कोठा या डारी बा मोटर गाड़ी बा खेती बाड़ी बा लेकिन परिवार में एगो संतान नहीं खे तो सब कुछ बेकार बा रानी लोग कहता अरे खेलती राजा जी हो खेलती रजबू एगो बबुआ होइत गोदिया में खेलती एगो बबुआ होइत गोदिया में खेलती राजगी और का
साधु संत के सेवा करबैती कुल के लाज रखबैती जी कुल के लाज साधु संत के सेवा करबैती कुल के लाज रखबैती जी लड़का होई तो कैसन बनैती कैसा बबुआ के बड़का पापा नु दीनानाथ शर्मा जी के तरफ से ये बहुत बहुत पुरस्कार दिल बनी शर्मा परिवार के हम हार्दिक हार्दिक अभिनंदन करो नारायण जी से प्रार्थना करो कि नारायण जी बना के रखें वाल्मीकि के रामायण हो वाल्मीकि के अरे रामायण हो अरे उनका से पढ़वैती तो अपन दिलवा के ललसा पुरैती अपना दिलवा के ललसा पुरैती तो कौनो आपत्ति विपत्ति पड़ेला तो गुरु ब्राह्मण के सहारे ले जाला गुरु गृह गए तुरंत महिपाला चरण लाग कर विनय विशाला निज दुख सुख सब गुरु ही सुनावही आ कहे वशिष्ठ विधि बहुत समझ गुरु जी के लगे अपना पहुंचल बड़े गुरु वशिष्ठ जी के लगे जाके कहते रहे मुनि बाबा कि सुनी सुनी मुनि बाबा अरे सुनिए गोसैया गोड़ लागो तानी बाबा अरे परतानी पैया काहे महाराज जी काहे कि बीत गइल बा अरे हमरो जवानी ए बाबा लोगवा अरे कोई है नी संतान कहनी संतान चौथा पन आई गइले भइले ना लाला नवा सुनसन लागो ताटे हमरो भावना बबुआ के बड़ भाई यादव परिवार के तरफ से बहुत बहुत पुरस्कार दिल बने भैया के हार्दिक शुभकामना बा चौथा पन भइले ना ला ला नवा सुनसन लागो तो हमरो भावना के गार्जियन हमने के आदर्श ए रुपया के माला पहना के हमने के सम्मानित करनी हमने के मनोबल के बढ़ौनी भगवान रुआ के बना के रखें आजीवन पद प्रतिष्ठा बना रहे बबुआ पढ़े लिख के देश के करंधार बनी गांव जवार जिला के नाम के रोशन कर रानियों के कमी नहीं खे डॉक्टर साहब एक छोड़ी के अरे तीन गोरानी एक छोड़ के तीन गोरानी ए बाबा लोगवा कहनी संतान एक छोड़ तीन गोरानी ए बाबा लोगवा कहनी संतान एक छोड़ तीन गोरानी ए बाबा लोगवा कहनी संतान आदरणीय परम श्रद्धेय बैजनाथ यादव जी के तरफ से हमने के दोनों कलाकार के पुरस्कार दिल बने बैजनाथ यादव जी के हम हार्दिक अभिनंदन करो शुभकामना करो भगवान से प्रार्थना जी नारायण जी बना के रखें
धरहु धीर होई है सुतचारी चारी त्रिभुवन विदित भगत भयहारी हारी। राजा धीरे धर जगह पर आ गइल बड़ हाँ एगो सोचत रहो आए तारा बबुआ होइलो होइलो अब महाराज दशरथ जी फेर में पड़ गेलियो रहले त एको ना हाँ आ होई है तो होइलो अरे बा कहले बाबा जी एकर व्यवस्था हम करो हाँ श्रृंग ऋषि वशिष्ठ बोलावा आ पुत्र लाग शुभजग करावा हाँ ऋषि मुनि सब आहुत दिनी अग्नि प्रकट भय चरो कर ली अग्नि महाराज श्रृंगी ऋषि के बुला के अपृतवेष्टि जग भई और में से अग्नि महाराज हब लेके उत्पन्न भइनी आ राजा के दियाई ये ले जाके हिस्सा लगा के आ तीनों रानी लोग के खिया दो रानी लोग खीर खाई पहले त्रेता जो कैसा है डॉक्टर साहब ये खीर खा लेला से लइका हो जा आ ये बेरा कठरा के कठरा भात खियाओ जे तो लइका होई ना सब जुग जुग के प्रभाव बा त्रेता युग में रानी लोग खीर खा लेलस तो लइका हो गई समय के अनुसार ही चैत के महीना में नवमी तिथि मधुमास पुनीता शुक्ल पक्ष अभिजित हरिप्रीता मध्य दिवस अति शीत नघामा आ पावन काल लोक चैत के महीना में 12 बजे दिन में राम जी के अवतार होता है अरे बजनवा अरे बाजेला चाहू बजनवा अरे बाजेला चाहू रे अरे बजनवा पूरा वो अयोध्या में माने खलबली मच गई जे भगवान के अवतार हो गइल बा राजा दशरथ जी के बबुआ भइल बड़े अरे बजनवा अरे बाजेला चाहू जगह शर्मा जी के बबुआ के बर्थडे में आज एक बार चहल पहल भइल बा वो जब महाराज दशरथ जी के यहाँ चहल पहल होता है एक से एक अरे गवैया आइले आइल बड़े कलाकार एक से एक अरे गवैया आइले आइल बड़े कलाकार तो सोहर गावे आर विजेंद्र भैया आइले हेन से तिवरिया लायदार रे अरे बजनवा अरे राजा के घरे अरे राजा के घरे अरे गोगनो से फुलवाला गुलझोरे राजा के घरे गोगनो से फुलवाला गुलझोरे खुशी होके राजा जी बजा बजा बाईले खुशी होके राजा जी बजा बजा बाईले अवधेश कुमार जी के नाम पर मनोज भैया के नाम पर बहुत बहुत पुरस्कार बा हार्दिक हार्दिक अभिनंदन अवधेश शर्मा जी गोवा के धरती से पुरस्कार दिल बनी आर्मी मैन हम हार्दिक हार्दिक अभिनंदन करो घरवा में रानी जी पटली मिठाई हो घरवा में रानी जी पटली मिठाई हो बबुआ के दादी जी के तरफ से पुरस्कार बा हार्दिक हार्दिक अभिनंदन बा भगवान रुआ के निरोग राखी स्वस्थ रही मस्त रही आ पतो लो सेवा करी हो ना तो तू लो सेवा ना करबू तो तोहर लोग के सेवा ना हो ऐसे हाँ आइल बोलू वो लोग के खोज ले तनी हो बबुआ घरवा में रानी जी पटली मिठाई घरवा में रानी जी पटली मिठाई अरे राजा के घरे देखो लगल गोह गोह करे यही सोहर मंगल होता है वैसे बबुआ
पापा सोहर खाली है ना होला हाँ। सोहर पर मोहर लगता है हाँ। चिन्हा लगेला तो एगो छोलनी धिका के दाग दी सब है अरे हमरा के चिन्हा दिए के फार धिका के दागी हे महाराज माने चिन्हा के मतलब का भई का ये शर्मा जी की है गोई रहनी सोहर गोवनी हाँ तो सिकड़ी अंगूठी हाँ गला में के पाए हाँ नाक में के अच्छा उमेश मास्टर सिकड़ी उमेश मास्टर साहब हमरा के पुरस्कार दिल बनी नाक में के सिकड़ी हाँ। तोरो मेहरा रूपे न थोई है आ कान में के बाली गौरनी इनका गावे गावे हनुमान जी के मंदिर पर अरे बाप रे बाप इनकर मेहरारू जब देख लेब नु बुझाई से कहां से हुआ आके बैठल आ ओही में जानत नहीं आ गई हमरा बैठ गइल बड़ी आ ओही में जींस पैंट पहन के भीतर खैनी मलतरी आ ओही में के वही चुनरिया बुझाते पूजा पर उहे बैठ रहली का हां उहे बैठ रहली इनकर मेहरारू पूजा पर बैठ रहली आ चुनरिया ओढ़ा देले रहलू तो फरका से बुझाओ जे भैंस के देह पर चट्टी ओढ़ावल बा। ए महाराज तासवा खेलो तो राजा दशरथ से चेरिया और रज करुए ए ललना अरे राउर बहुआ गर्भे से मातो तो ढगरी अरे बोलावेली ए ललना राउर बहुआ घोरो भगरी नबो रोवे के ना चाहिए बबुआ के तने ओकरा के सुता के रखे के हाय कंपू भाई ए लय पर सोहर पर खुश होके पुरस्कार दिले बड़े कंपू भैया के अस्सलाम वालेकुम बा अला मालिक बना के रखे वालेकुम सलाम ए तना बचन राज सुनन हमने कहा कि औरत लोग कितना भाव लगा वाला सोहर में इतना बचन राजा सुन ले न सुनहु ना पवले न सुनहु ना पवले न हे ये ललना ए ललना चली भइले भगरिन के देश तो मने मने खुशी भइले चली भइले भगरिन के देश तो मने मने खुशी भइले उमेश भैया मास्टर साहब जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार धुरान यादव जी के भतीजा जी की तरफ से पुरस्कार बाद सोहर पर खुश होके
भगवान रुआ के बना के रखे रहो, सबके यहाँ सोहर मंगल होखे, हम ये भगवान से प्रार्थना करो। बबुआ के पापा जी और बबुआ के दादी जी पुरस्कार दिला बने। बबुआ के पापा रुआ तो पैसा रुपया ढेर दे तनी अभी रात भर दे, बाकी एगो आगर होकर के हमारा के भाई एगो चिन्हा कुछ दो लोग। हां तो एगो छोलनी धिकाई लोगिन, ये चिन्हा रे जहाँ जहाँ तो उघार के दिखाओ फिर जो है गोर ने मिल की मधोपुर तो मिलल बा हमरा। हाय आ जीवन रही ले चिन्हा बता। ये बबुआ के दादी जी के तरफ से ये तो हमारा मेहरारू वाला काम हो गई। घरवा गैला पर मौगी जानतनी, बाप रे बाप गोई रहल छल छलाई माधा बापू, मिलकी माधा बापू आपन तो बगली ठकोच के आइल बड़ा, हमारा खातिर का लेके आइल बड़ा। साफ गरम होई माने मेहरारू हमर गाय भैंसी हाय लागन तू कहलो वे कहलन ओकरे फेर में ना रहो, ढेकुल के फेर में। अरे जोन मांग फाड़ देले बिया तो हम हार्दिक हार्दिक अभिनंदन करो, नारायण जी बना के रखे। जी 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 वो देखाओ तरफ जी। सोना के अरे पलकिया मंगोले राजा, सोना के पलकिया मंगोले राजा, ढगरिन के बैठवले राजा, ढगरिन के बैठवले नुहे ए ललना चली भइले अपनाही देश तो मने मने बिहसेले। ए ललना चली भइले ढग देश तो मने मने बिहसेले। के करो हौवे श्री राम जी, के करो हौवे श्री रामचंद्र, के कर बबुआ लक्ष्मण, के कर बबुआ लक्ष्मण ए ललना के कर हमें भरत भुवाल मोहलिया उठला सोहर। कोशिला के हमें श्री रामचंद्र, कोशिला के हमें श्री रामचंद्र,
रामचंद्र सुमित्रा जी के लक्ष्मण सुमित्रा जी के लक्ष्मण है ए ललना के कोई के भरत भुवालो मोहलिया उठला समय के आगाज हो गई भाई ऐसे कहते चल चलो तनी मनी खिलावना गवल जाई आ फिर विजेंद्र भैया के सेवा दियाई बाबा हो महात्म सोहर गाइले एजा हमनी के औरत समाज मनोज भैया उमेश भैया कैसे भाव लगावे लगे बाबा हो महात्म सोहर गाइले गाई के सुनाइले गाई के सुनाइले ए मलकिनी ए लाला ना बबुआ के दादी किधर है वो ए लाला ना रे लाला ना ए लाला जुगे जुगे बाढ़ो ए हवा तो मोहलिया उठ सो खेलावना गावो खेलावना मनोज भैया के तरफ से उमेश भैया मनोज भैया दोनों आदमी के नाम पर पुरस्कार बा भैया के हार्दिक अभिनंदन बा आज कोई सुंदर भइल बा जुटान बबुआ के मौसी आई बड़ी अभी ले अइली है ना हमारा लगे काहे हमारा से केस फौजदारी चले लगा आज कोई सुंदर भइल बा जुटान बड़ा निक लागेला आज कोई सुंदर भइल बा जुटान बड़ा निक लागेला जेकर जेकर हम नाम धरे ओकरा है जाए स्टेज पर आके कम से कम अपन हाजिरी लगा ले ऊपर बबुआ के पापा जी खूब करवाई बबुआ के पापा जी खूब करवाई बबुआ के पापा जी खूब करवाई वहाँ का दुआर पर करवावत रहने बबुआ के बर्थडे में जन्मदिन में किया जो दुआरा पर मंगल गान बड़ा निक लागेला आज दुआरा पर मंगल गान बड़ा निक लागेला रहिए बबुआ के पापा जी पुरस्कार दिल बनी बोलाई उमेश भैया हमारा मास्टर साहब पुरस्कार दिल बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन बा उमेश भैया से चाहो जो तनी मंच पर आई आई एगो माला से हम सम्मानित करे के चाहते हैं आई तो रवा शिक्षक बानी आई माट साहब तनी आ जाइए तले है ये हमारा गोलू राजा के